Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. कन्फर्मेटरी टेस्टचे मशीन्स आम्ही आता सगळीकडे पोंडा, ऑस्पिसिओ आणि आझिलो आणि त्याचबरोबर कॉटेज हॉस्पिटल चिकालीन या सगळीकडे आम्ही वाढवपाचो आमचो प्रयत्न चालू आहे. कारण सगळे लोक एजिटेट एंड पॅनिक जातात. सगळे लोक वॉन्ट टू गेट देमसेल्फ टेस्टेड. सो एज अ रिझल्ट ऑफ विच वी हॅव टू एन्श्युअर केन्ना केन्ना प्रॉब्लेम कितें जाता हे कोविड एंड कोरोना 19 संबंधित असिम्प्टोमॅटिक पेशंट चड असता. एंड असिम्प्टोमॅटिक पेशंट असल्या कारणान तो मागीर ताका दिसता की तेच्या आंगान कांयच ना, खंय भोंवलो म्हणून ताका दिसता की ही इज नॉट कॅरिंग द व्हायरस. So basically, in such situations, when situation arise like Mangur, and we carry out mass testing, then we come to know what is the situation. Most of the people that we have come across in Mangur have been asymptomatic. And my worry is through your medium to tell the health workers not to worry, because we have got the best of equipment and best of PPEs. Everything is available with the government. We are taking proper care. SOPs will get modified after the discussion with the bureaucracy and with the officers and the doctors. We will have to ramp up our confirmatory test machines which are already being purchased from Molbio. आणि त्याच्या भायर आमच्याकडे एबॉट्साची मशीन फाल्यापर्यंत कमिशन जावंक जाय. ती 500 टेस्ट एका दिसान करता 24 hour सायकलान. आणि जर गरज पडली आमकां एडिशनल आमकां टेस्ट करचे पडटले, ज्या माध्यमांतल्यान आमी ते टेस्ट आमी ह्या लेवलाचेर हाडूंक शकता जे खंय आमी आमचे टेस्टिंग फॅसिलिटी रॅम्प अप करून खंयच लोकांक त्रास जावं नये त्या तरेची फॅसिलिटी आमी उपलब्ध करून लोकांक दिवपाचो आमचो प्रयत्न आसतलो. म्हणून आमच्या गोंय राज्यान जे रिकवरी रेट आहा इज वन ऑफ द हायेस्ट as far as the recovery of patient is concerned. Our doctors are doing an extremely good job. And त्याच बरोबर आम्ही सगळे फॅसिलिटीज आमच्या फ्रंटलाईन वर्करांक दिवपाचो आमचो प्रयत्न आसा आणि आम्ही डेफिनेटली दितले, कारण इन दिस सिच्युएशन वी हॅव टू गिव्ह देम द बेस्ट. पण त्याच बरोबर वी आर केपेबल ऑफ हँडलिंग एनी काइंड ऑफ इव्हेंच्युअलिटी इन एनी काइंड ऑफ सिच्युएशन that comes in front of us.